एहो मनवा के बतिया बताई कैसे। एहो मनवा के बतिया बताई कैसे। ननदो रुसल बाड़े सैया मनाई कैसे। ननदो रुसल बाड़े सैया मनाई कैसे। एहो मनवा के बतिया बताई कैसे। एहो मनवा के बतिया बताई कैसे। ननदो रुसल बाड़े सैया मनाई कैसे। ननदो रुसल बाड़े सैया मनाई कैसे। दुई दिन बीत गईल खाना नहीं खइले। ना जाने कौन कमी पाके रिसियइले। ए जी केतनो बोलाइले ना बोलत नइखे। ए जी केतनो बोलाइले ना बोलत नइखे। ननदो रुसल बाड़े सैया मनाई कैसे। ननदो रुसल बाड़े सैया मनाई कैसे।